भाई लोग झगड़ा कई तरह के होखेला। केहू जमीन जायदाद के लिए झगड़ा करेला, केहू पैसा खातिर झगड़ा करेला, केहू यही का झगड़ा करेला, केहू मजा खातिर झगड़ा करेला। अच्छा, हमको सिखा रिया है। लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में एगो नया झगड़ा चलता, वो है एगो कार्ड के लेके और एगो गाना के लेके। ना बुझाई तो हम बुझाएं, वीडियो में बनल रही। चैनल पर नया बने तो चैनल के सब्सक्राइब कर ले। तो व्यूअर्स लोग रउआ देखा तनी भोजपुरी मर्चा, तो आज हम रगड़े वाला काम करे वाला बने। तो सबसे पहला नंबर बात, झगड़ा के कर झगड़ा खेसारी लाल यादव और पवन सिंह के बीच में होता। कुछ दिन पहले खेसारी लाल यादव लाइव आके कहता रहन कि केहू हमरा के खोदेला तारा का बुझाता। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल। अरे ना भाई, हम चौ नहीं बोलत, ख बोलत नहीं। तारा दिमागवा घुटने में बाका। अरे कहना क्या चाहते हो? यहाँ रखो, हम ख बोलत नहीं खोदेला। तो हाँ, खेसारी लाल यादव पूरा तनमलाई बरन काहे खातिर कि जौन पवन सिंह के यूट्यूबर बारा सन खेसारी लाल यादव के कंपेयर करत रहसन एगो गाना से। काहे कि पवन सिंह के वो गाना गइले बारन हिंदी फिल्म स्त्री, ओकर प्रमोशन में भी जगह जगह पहुंचा था। तो गाना के कंपेयर खेसारी लाल यादव से करत रहसन और कहत रहसन कि 7 जन्मों में खेसारी लाल यादव पवन सिंह जैसा ना बने सकी हन, और जौन पवन सिंह कर दी हन ऊपर खेसारी लाल यादव रेंगी हन। यही बात भाई जौन खेसारी लाल के बुरा लग गई और लाइव आके कहलनी बात कि भाई ये सब तो ठीक नहीं के, अपना यूट्यूबर लोग का समझा लो लोग। तो हमरो यूट्यूबर बारा सन ओकनियों को बोल देम तो ओकनियों और हजामत बना दी हंस। ये सब बात यूट्यूब पे चलता। तो हम एगो बात पूछे चाहते हैं, मामला शुरू कहाँ से भाई? ये मामला भाई एगो कार्ड के लेके शुरू हुए। अंबानी के लड़का के शादी रहे तो कार्ड दोनों भाई के मिलल, दोनों भाई गइल लो। तो एगो यूट्यूबर बतैले कार्ड A क्लास के रहे, B क्लास के रहे, C क्लास के रहे और पता ना कौन क्लास के रहे। वह जाना था, हम तो कार्ड के मतलब कार्डे जाने नहीं, A B C तो पता नहीं है। खैर ये बात के बात बा। तो कार्ड मिलल रहे तो एमे जौन खेसारी लाल यादव के यूट्यूबर बारा सन बहुत सारा वो कहला सन कि पवन सिंह सिर्फ खाली गावे खातिर गइल रहन, वहाँ उनका इन्विटेशन ना रहे। खाली खेसारी लाल यादव के बुलावल गए रहे भोजपुरी के तरफ से, उनका निमंत्रण रहे। अभी ये बात पवन सिंह के जो यूट्यूबर बारा सन ओकनी के खराब लग गई। ओकनियो भाई खेसारी लाल यादव के मौका मिलल तो रगड़ दिलस। तो ये बात के विवाद अभी चलते बा। मेन बात के विवाद ये नहीं खे के बड़ बा के छोड़, बात के विवाद ये बा कि भोजपुरी में अभी दोनों सिंगर के गानों उतना नहीं खे चल, केहू सुनते नहीं खे। तो भाई भोजपुरी में रहे खातिर कंट्रोवर्सी तो कई जरूरी बा। वही के कंट्रोवर्सी अभी फिलहाल भोजपुरी में होता। खेसारी लाल यादव भी नहीं चाहत कि खेसारी पवन के छोड़ के जौन यूट्यूबर बारा सन, जौन भोजपुरी इंडस्ट्री बा, और केहू के नाम के जाप करो और केहू के नाम ले कि पवन खेसारी भी अच्छी तरह जाना तरस। यही के वजह से पूरा षड्यंत्र रचल गई। तो व्यूअर्स रउआ सब का कमेंट्स का बा, अपन राय का बा कमेंट्स करके बताएं। तो चलिए व्यूअर्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।